अॼु यार तुंहिंजी खट खाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। तोखां सवाइ सॼी महफ़िल में बदहाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। शाम जे पहर में पाण गॾु वेही जिते के पल गुज़ारिया, उहे जायूं अॼु वीरान ॾिसी रुगो अखड़ियुनि लुढ़क हारिया। तुंहिंजी यादि में हर दोस्त जी अख आली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। अॼु यार तुंहिंजी खट खाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। अदा हिन ईद खां अॻे ई असांजा नुक़सान करे वए। अदा इन ईद खां अॻु ई असांजा नुक़सान करे वए। लबनि तां मुर्कूं खसे वसंदड़ वेढ़ा वीरान करे वए। ईद वारे ॾींहं ते हर तरफ़ खुशहाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। अॼु यार तुंहिंजी खट खाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। कंहिं पखीअ जियां शेख अलाह ॾिना अचानक उॾरी हलियो वए। कंहिं पखीअ जियां शेख अलाह ॾिना अचानक उॾरी हलियो वए। चवे मीर हसन प्यार ॾेई चोट का जिगरी हलियो वए। वक़्त खां अॻु ई मौत खे तुंहिंजो सवाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। अॼु यार तुंहिंजी खट खाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। तोखां सवाइ सॼी महफ़िल में बदहाली ॾिसी ही जीउ सफ़ा झुरी पियो। ही जीउ सफ़ा झुरी पियो।